राउर सब कोई के जोहार आदिवासी यूट्यूब चैनल में स्वागतम करत ही और जोहार जानत ही। तो फ्रेंड, मैं आज राउरे के देखाबो एक वेंटिलेटर के फैक्ट्री और वो वेंटिलेटर कैसन बनाल जाए उखे भी मैं राउरे के देखाबो। तो आवा चला वीडियो के शुरू करबो। वीडियो के शुरू करे के पहले राउरे से एक अनुरोध है, जो एखान तक ले मोर चैनल के सब्सक्राइब नहीं करे है सब्सक्राइब कर देबा और वीडियो अच्छा लगी है like comment share कर देबा बोल के आशा करें। तो फ्रेंड, हमारे सबसे पहले जो जगह ढालबोई वो जगह पटा मार के अच्छे से सामान कर लेबोई जाते कि यहाँ कोनो घड़ा डिपा नहीं हो। तो हमार सामान करल हो गलक। तो फ्रेंड, हमरे देख पाते एक वेंटिलेटर के फार्मा और सबसे पहले फार्मा में हमरा जला मोबाइल देबोई। जला मोबाइल हेलाई देवल जाए कि वहाँ जो मसला हमरे देबोई वो मसलाटा हुआ लागनी धरी और सामान से वस्तुटा निकल आवी। तो फ्रेंड, हमार जला मोबाइल ढलाल हो गलक। तो फ्रेंड, जला मोबाइल पाछे हमरे घुला देबोई। हमें देख पाते घुला डाले के देबोई और अच्छी ते हिसाब में हमरे घुला डाल लेबोई। तो फ्रेंड, घुला ढलाल भी हो गलक। तो फ्रेंड, एखन हमार मसला भी रेडी हो है। मसला 3 एक और मसला ऐसा बनाए लगे कि बेसी भीजा भी न हो और बेसी सूखना भी नहीं, एक हिसाब में रही जाते कि हमार फार्मा में एक हिसाब में बना के सुविधा हो। तो फ्रेंड, मसला पूरा फार्मा में देवल हो गया। तो हमरे मसला में थोड़ा पानी ढीला हो गया मसला, तो हमरे ऊपर सूखना मसला छिटिया देबो और सुखाई देबो और बुलबुला में सामान से काट देबो। तो देखिए वेंटिलेटर पूरा सामान हो। हमार वेंटिलेटर रेडी हो गया। तो हमरे जो जगह सामान कर के रख रही वो जगह में लेके हमरे फार्मा के बैठाई देबो। हमरे देख पाती हमरे तो हिसाब से हमरे बैठाई दिली और तो हिसाब में हमरे थोड़ा ऊपर फार्मा के ठोक दिख लगी जाते कि अच्छा से वो निकले लगी। तो फ्रेंड। 3 से 6 मिनट के भीतर हमरे फार्मा के ऐसा अच्छा से सामान से दियो सब टाइम लगी। ये देखिए, दियो बड़े से ठीक है। देख पाते हमरे इतना मजा से बैठ के आगे वेंटिलेटर। तो फ्रेंड, এটা ढलाल हो गया तो हमरे कम से कम 1 से 2 दिन के पाछे वेंटिलेटर के उठाबो। तो फ्रेंड, वीडियो कैसा लगा? अच्छा लगा तो एक लाइक कर। और फिर যদি होलसेल रेट वेंटिलेटर लगी है, कमेंट में बताबा। वेंटिलेटर के मालिक के नंबर देबो। तो फ्रेंड, वीडियोटा कैसन लगलक, कमेंट करके बताबा और यदि अच्छा लगला तो लाइक, शेयर और सब्सक्राइब नहीं करा, सब्सक्राइब कर देवा बोल के आशा।